हो जाता हूँ गमगीन जनाजे को देख कर, लेकिन मेरा जनाजा भी उठना जरूर है। होती है बड़ी कप कपी कब्रों को देख कर, पर मुद्दतों इस कब्र में रहना जरूर है। मैं किसी को क्या इल्जाम दूं अपनी मौत का ए दोस्त, इस दुनिया में सताने वाले भी अपने थे और दफनाने वाले भी अपने। संग पसी सुरहो नथी मता हो तन पंहिंजो कन, जे हुयूं दर मथे दादुलियूं से पियूं रत रुवन। लखें लोधियूं हित बानियूं ॿारो चन, हित थियूं सैयद सैयद कन, शल अॻियां सैयद सैयद चवन। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज़ से। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। 11 सिपारे सूरत यूनुस जी हिकिड़ी आयत तव्हांजे साम्हूं तिलावत कई वई आहे। इन आयत में अल्लाह ताला अवाई असांजी ज़िंदगी जो एक अजीब ऐं ग़रीब मिसाल बयान फरमायो। फरमाई इन्नमा मसलुल हयाति दुनिया कमा, रब फरमायो दुनिया जा इंसानो तव्हांजी हयाती पोख वांगुरु अथव। जियां ज़मीन में कॾहिं कणिक जी पोख, कॾहिं सारनि जी पोख, कॾहिं वोंगनि जी पोख, कॾहिं कमंद जी पोख। सारनि जो लाबारो थींदो कणिक जी पोख, कणिक जो लाबारो थींदो वोंगनि जी पोख, वोंगनि जी कटाई थींदी कमंद जी पोख। फरमाई इन्नमा मसलुल हयाति दुनिया कमा, रब फरमायो दुनिया जा इंसानो तव्हांजी हयाती भी ने पोख वांगुरु अथव। जियां ज़मीन साॻी हूंदी आहे पर पोख मटबी रहबी आहे, फरमाई ईअं ई तव्हांजूं जॻहूं, तव्हांजूं ज़मीनूं, तव्हांजा बाग, तव्हांजा बाग़ीचा, तव्हांजा बंगला, तव्हांजूं मालातूं, तव्हांजा कारखाना, तव्हांजूं फैक्ट्रियूं, तव्हांजूं कारूं, तव्हांजा पेजारा साॻा दर ते बीठा हूंदा, पर यार मटबा रहबा। को ज़मानो अॻो हुयो जो इन्हनि जॻहुनि जा मालिक, ज़मीनुनि जा मालिक ऐं वारिस तव्हां ई असांजा वॾड़ा हुया। विया वीचारा आस्ते आस्ते वञी क़ब्रिस्ताननि खे आबाद कयो। वरी तव्हां ई असां मालिक ऐं वारिस बणिया वेठा हूं। ऐं यादि रखो मुसलमानो, मौत जो लाबारो राति जीअं हलेव पियो, वरी 40-50 साल खां बाद अवां ई असां भी आस्ते आस्ते हलिया वेंदासीं। वरी ॿी पई नंढड़नि जी पोख तैयार थी। इन्नमा मसलुल हयाति दुनिया कमा, फरमाई जीअं ज़मीन साॻी हूंदी आहे पर पोख मटबी रहबी आहे, रब फरमायो ईअं ई दुनिया जो जान, दुनिया जो चरखो साॻो पियो हलंदो, पर तव्हां मटबा रहबो सदाई न। वो हिकिड़ो फ़क़ीर हुयो दरवेश, वञे पियो रस्ते सां ॾिठई त हिकिड़ो बंगलो आहे, ॿाहिरों खट पई आहे, मथनो विहाणो पेरनो रली। वीचारो सफ़र जो थकायल खट जो ख़ाली ॾिठई त सुम्ही पियो, निंड अची वियसि। थोड़ी देर खां बाद बंगले जो मालिक वॾेरो आयो, ॾिठई त हिकिड़ो पेनू फ़क़ीर खट ते सुतो पियो आहे।
सुबह का पकड़े रुगो वञी करे चई सड़े ही को मुसाफ़िर खानो आ छा जो सॼो ॾींहुं पिनी वरी हिते सुता पिया हो। तो उन्हें दरवेश रोई करे चयो मुंहिंजा रईस मां त मुसाफ़िर खानो सम्झो। वॾेरे चयो न बाबा ही मुसाफ़िर खानो न आई मुंहिंजो बंगलो आहे मुंहिंजी औताक आहे। मुसाफ़िर खाना वञी रोडनि ऐं रस्तनि ते ॻोल्ह। तो उन्हें दरवेश चयो मुंहिंजा रईस भला तोखों अॻु में हिन बंगले में केरु रहंदो हो? चई बाबो। भला बाबा खां अॻु में चई ॾाॾो। भला ॾाॾा खां अॻु में चई पर ॾाॾो। फ़क़ीर चयो पोइ तुंहिंजो पीउ तुंहिंजो ॾाॾो तुंहिंजो पर ॾाॾो किथे आहिनि? उन्हनि खे वठी आ त मां उन्हनि खां पुछा कयां त ही बंगलो आहे या मुसाफ़िर खानो आहे। तो उन रईस रोई करे चयो यार उहे त सभु मरी विया केर बि ज़िंदा नाहे। तो उन दरवेश मुस्कुराए करे चयो इन जे करे त मां चयो ही मुसाफ़िर खानो आहे। ओ मुंहिंजा वॾेरा जॾहिं तुंहिंजो पीउ हिते कोन रहियो तुंहिंजो ॾाॾो हिते कोन रहियो तुंहिंजो पर ॾाॾो हिते कोन रहियो रईस तूं बि हिन बंगले में कोन रहंदे। 3 ॾींहंनि खां बाद तुंहिंजो सफ़र बि अञा अॻिते आहे। मां बि 2 टे मिंट आराम करे हलियो वेंदुसि यार ही बंगलो नाहे उताक नाहे ही सॼो जहान मुसाफ़िर सॼो जहान मुसाफ़िर। कोई रौनक बन गया पखियां दी कोई छोड़ के शीश महल चलिया। कोई पलिया नाज ते नखरा विच कोई रेत गरम ते थल चलिया। कोई भूल गया मकसद आवन दा कोई करके मकसद हल चलिया। इथे हर कोई फरीद मुसाफिर है कोई अज चलिया कोई कल चलिया। हर कोई मुसाफिर आगाह अपनी मौत से कोई बशर नहीं। सामान 100 बरस का पल की खबर नहीं। सामान त 100 साल जो तैयार कयो आहे ज़मीन त 50 साल 60 साल जी उम्र में लीज ते खई आहे पर ज़िंदगी ते एतिरो बि भरोसो कोन्हे त जलसे खां पोइ घर पहुचंदासीं। आहे कंहिंखे यकीन? सो बाबा हिकिड़ो काफ़िलो वियो हलियो हर 50 साल खां बाद काफ़िलो मटिबो। ये मौलाना अब्दुल्ला चांडे रहमतुल्लाह अलैह फरमायो काफ़िला के ही विया हिन दार दुनिया के छॾे केरु आहे जो रहे हितरे हमेशह घर वञे। हिकिड़ो सॼो काफ़िलो वियो हलियो उन काफ़िले जी आख़िरी निशानी असांजा हज़रत साईं अब्दुल समद आले जी रहमतुल्लाह अलैह अल्लाह उन्हनि जी क़ब्र ते किरोड़ा रहमत नाज़िल फरमाए। उन काफ़िले जी आख़िरी निशानी उहे हुया सो बि विया हलिया दुआ कयो अल्लाह ताला साईं जन जी क़ब्र ते किरोड़ा रहमत नाज़िल फरमाए। अॼु वाइदो कए त इंशाअल्लाह इन दरगाह सां तालुक़ रखंदासीं। जेकर चाहियो था त असांजा बच्चा हाफ़िज़ थियनि त पंहिंजे बच्चनि खे हिफ़्ज़ जे मदरसे में छॾियो इंशाअल्लाह तव्हांजा बच्चा हाफ़िज़ थी वेंदा। जेकर चाहियो था त असांजा बच्चा आलिम थियनि त पंहिंजे बच्चनि खे हज़रत साईं ग़ुलामुल्लाह लोरे वारे मदरसे में छॾियो इंशाअल्लाह तव्हांजा बच्चा आलिम थी वेंदा। जेकर चाहियो था असांजा बच्चा सुठा कारी ऐं मुजविद बणजनि त घोटकी हज़रत साईं कारी अमीरुद्दीन रहमतुल्लाह अलैह जो मदरसो शिकारपुर हज़रत साईं मदनी रहमतुल्लाह अलैह जो मदरसो इंशाअल्लाह उते तव्हां पंहिंजे बच्चनि खे छॾींदो त तव्हांजा बच्चा सुठा कारी ऐं मुजविद बणिजी वेंदा। जेकर चाहियो था असांजा बच्चा मुफ़्ती बणिजी वञनि त कराची दारुल उलूम जामे फारूकीया जामे उमर उते पंहिंजे बच्चनि खे छॾियो इंशाअल्लाह असांजा बच्चा मुफ़्ती थी वेंदा। पर जेकर चाहियो था त असांजे दिलि मां दुनिया जी मुहबत निकिरी वञे गुनाह जी नफ़रत असांजे दिलि में अची वञे त पोइ हाले जी शरीफ़ जा चकर ॾियणा पवंदा। पोइ हज़रत साईं अमरोट वारनि बुज़ुर्गनि जे हथनि खे बोसा ॾियणा पवंदा। पोइ हज़रत साईं ॿेर वारनि वटि हाज़िरी भराइणी पवंदी। इंशाअल्लाह इन्हनि अल्लाह वारनि सां तालुक़ थी पवंदो त इंशाअल्लाह दुनिया जी मुहबत दिलि मां निकिरी वेंदी गुनाह जी नफ़रत दिलि में अची वेंदी। पर फ़ाइदो इहो आहे अल्लाह वारनि सां जॾहिं महिल बाने जो तालुक़ थी वियो त पोइ गुनाह तव्हांखे ॾिसण में जीअं पनियाकिल में को कुतो ज़िबे करे उनजो गोश्त कटे ऐं संदुल ते रखी
वरी कढ़ाई करे तव्हांजे साम्हूं रखे तव्हां खाईंदव? तव्हां ॾिसो पिया त कुतो आहे त जंहिंमहिल बाने जो अलाह सां तालुक़ु थी पवंदो आहे, नेकनि सालनि सां हुनजो तालुक़ु थी पवंदो आहे, पोइ गुनाह केॾो बि लज़ीज़ हुजे उन गुनाह जी नहूस तव्हांखे ॾिसण में ईंदी। सॼो अज़म कयो त इनशा असां हाले जी शरीफ़, अमरोड शरीफ़, ॿेर शरीफ़, जेके बि असांजूं दरगाहूं आहिनि इनशा उन्हनि सां असांजो तालुक़ु रहंदो। अल्हम्दुलिल्लाह पोयां पैरनि जे मट न थींदा। भली हज़रत साईं अब्दुल कादिर जहिड़ा हज़ारे लखे पैदा थियनि पर हज़रत साईं अब्दुल समद जे बराबरि न थींदा। बाक़ी इनशा उहो कमु पियो हलंदो, उहो सिलसिलो पियो हलंदो इनशा। हिन वक़्तु बि तव्हां दरगाह हाले जी शरीफ़ वेंदव त इनशा तव्हांखे उहो फैज़ साॻियो मिलंदो। दुआ घुरो अल्लाह ताला असांजे हिननि सभिनी दरगाहुनि खे आबाद फरमाए, इन्हनि अलाह वारनि जो सायो असांजे मथां हमेशह रब नसीब फरमाए।